तन्नै जचा लो। माँ। हाँ। इब तो इन्नै धर दे, इब तन्नै करने पड़ेंगे काम। अरे, के बात होगी? एक आधा काम कर लूंगी तो। कसूता काम सै भाई माँ, न्यू के बात होगी? वा बन्नो के हाथ ल्या राखी है, इस मारी भीतर बैठी रह, सिंगार करे जा। अरे कोई बात कोनी, माड़ी ना हूँ मैं। अरे बहू नै ए करना है सारी उम्र। इन्नै धर दे परे नै, अर अपणा आराम तै बैठ्या कर, किम्मे जरूरी कोनी काम करने, कर लेगी, भाई नै कह देने, कह कोनी सकता उसनै। कोई बात कोनी, खामखा कलेश हो घर में, जरूरी सै? बस ये बात कह के टाल दे, कोई बात कोनी, कोई बात कोनी। बात क्यों कोनी माँ, बहू के हाथ लाई जा है। अच्छा रे, ठीक सै, कोनी करूँ किम्मे भी काम। के हाथ लाई जा, बता तो दे एक बार। भाई, घर में काम धंधा करे अपणे। ना, सासू काम करेगी, बहू बैठ के खाओगी, बहू सिंगार करेगी। इब्बे तो एक ही बहू आई है, दूसरी आ जाएगी, जब मौज करूंगी मैं तो। बिना ये दूसरी के रह जा, एक आ रही है, उससे मौज कर ले। क्यों? रोटी बंधवा दी मेरी उस पे। कहूँ हूँ बे। बांध ली। क्यों? बता, मैं काम करूँ और नू कहे इब्बे के जरूरी इतना काम करने, बहू आ रही है घर में। माँ, यू के चाहवै तन्नै बेरा ना, तू काम ना करे ते हाथ गोडे काम करना बंद कर दे, खाट पर रोटी मिले तन्नै फिर। देख ले माँ, किसकी मेर ले है, समझ जाई। बेटा, मैं सारी बात समझू हूँ। तू तो नू चाहो था इसके गैल तेरा ब्याह हो जा, लेकिन मन्नै कोनी करया, क्योंकि तू इब पढ़न लाग रहा है, अपणा पैरां पर खड़ा हो जा, जब मैं करूंगी। माँ नै बेरा है, सारी बात आ कदे बोलो। और? मन्नै कोन जरूरत परत्या की, मैं तो बिना परत्या के सही सूं। तो फिर इसी इसी बात क्यों बोल रहा है तू, हैं? या बात क्यों बोली? सच्ची बात कह दी तो माँ आँख मां आंगली मार दी। बता, तन्नै कोन दिखी या चीज, किसकी मेर ले है? थोड़ा जी तो दुख पावा ना। क्या मारी, इसी बात कही ना, हाँ, लेकिन अपनी अपनी सोच होवे है, ठीक है? सोच और छोरा इसा कोनी। पता ही किसा कोनी। सोच बदल देश बदला। एक मिनट भाई, किसा कोनी? के बहू की मेर लेवे। हाँ, अर माँ की नहीं ले। ये चौड़ा में दिखण लाग रही नू के बहू की मेर ले। माँ की मेर पक्की ले हूँ, बुझ ले, दबड़ कह दूँ। ठीक सै, मैं लेट हो जाऊँगा कॉलेज में। ठीक सै, मैं कहूँ हूँ। कहूँ नहीं, ल्या दे फटाफट। के बताऊँ? मैं दबड़ कहूँ नहीं। हाँ, छो में तो आवे है उसने। मैं कहंदा कोनी, मैं फिर नू ना माँ थोड़े हाथ पां काम कर देना, थोड़ा दाएं बाएं घूमती रहेगी तो। बेरा मन्नै। ठीक सै, तू कुछ भी सोची जा। हाँ। समझ में ल्या दे माँ जल्दी, लेट हो जाऊंगा मैं। लेके आई। जाओ तुम। मैं जाऊंगा ऑफिस में। तो मन्नै भी गेर दी कॉलेज में। आ जा फिर। ले आ माँ जल्दी। ओहो बाबू, इब तो इस दारू ने छोड़ दे, इब तो तन्ने मेरी पढ़ाई भी छुड़वा दी। कित पी राखी बेटा दारू? कित पी राखी, दिखण लाग रहा बाबू। तन्ने तो सारी बार दिखी जा है। हाँ, सारी बार दिखी जा है। हट पीछे ने। दिमाग खराब कर दे बेटा, भीतर बड़न दे कोनी। अच्छा, तो बाबू मैं तेरा दिमाग खराब करूँ और तन्ने म्हारी जिंदगी खराब कर राखी। माँ है वा अपणे पीहर जाई बैठी सै। के जिंदगी खराब कर राखी थारी? अर तेरी माँ का जिक्र करण की इस घर में कोई जरूरत नहीं है। जब आई किते जोगी होए, तो मैं क्यों दारू पीऊँ है? हैं? तू हट परे ने। हट परे ने ना, तेरे ते दुखी होके जा रही है मेरी माँ, ठीक? हम भी नू सोचा तन्ने दो टूक मिलते रहे ना तो भूखा पड़ता हांडे। हट परे ने। बाबू। दो टूक मन्ने। ये ना रोज रोज जो लंगवाड़े आवे ना घर में, ये अच्छी बात कोन्या। तन्ने नू देखनी चाहिए, तेरी जवान छोरी घर में है। कौन लंगवाड़ा आवे है? हाँ, कौन लंगवाड़े आवे है? इब की बार आण दे उनने। सारे मेरे भाई बंद हैं, वो तो आओगे। हाँ, आवेंगे। ना तू भी जा, किते जाओ। ये बाबू किसी बात करे है? दो घूंट मूत पी का आ जाए। हे भगवान। कराऊं बात एक बार तानिया तेरी। माँ। हाँ। कड़ा प्रिया? अरे ऊपर वीडियो बनाती होगी वा, तन्ने बेरा कोनी भूत सवार हो रही है। रील, रील बस पूरे दिन। और? दबड़ का कौन सका माँ तू? मैं के बोलूं? तू ही समझा उसने। प्रिया। इस साड़ी में तो सही बनेंगी वीडियो का। बावली साहब जी, रिलैक्स करना। तेरे बेबे फोन आने लगा, काटे की उठा कौन सका उसने? रील बनाने लग रही थी, वा भी बीच में फोन करे जागे, एक बार काट दिया तो नू नहीं सांस। अच्छा, थारे पे खुड़का दिया? खुड़का दिया, उन्हें कई देर हो गई, ले आने लगा रहा हूँ। हेलो। हेलो। के हो गया ये? हाँ बेबे, ठीक है? ठीक सूं मैं तो। और सब बढ़िया? हाँ, हाँ, सब बढ़िया। तू बता। बस किमे ना बेबे, मैं तो कती भी ठीक कोन्या प्रिया। के हो गया ये? ए बाबू तो बहुत घणी दारू पीवे है और गैल ने 10-10 ने लेके हांडे है घर ने और रोज आके बैठे हैं वे। बेबे, मन्ने तो बहुत डर लागे है। घर ना आके बैठन लाग गए? हाँ। क्यों, तेरे पर धमकाए कोनी जांदे? लठ कोन तेरे हाथ में? बेबे, इब बाबू की शर्म में मैं के करूँ बता? इब बाबू ए बुलावे, अपना ही सिक्का खोटा तो दूसरे ने आपां के कहवां? माँ तै बात करी? माँ तै कित तै बात करूँ थी। तो नू बता, मैं के करूँ इसमें? तू मेरे धोरै फोन कर रही, इब मैं आके बैठूँ के उड़ै? बेबे, मैं तो बहुत परेशान होगी, के करूँ, कित जाऊँ? तू नू करिए, एक बार बाबू होश में आ जा ना, तो मेरी बात कराइए। इब तो पिया सुत्या होगा। ठीक सै बेबे। ठीक सै। के बात होगी? के होवे था? बाबू तो दारू पीवे है। अर इब नू बोली, तेरे जाया बाद में ना बाबू के दोस्त आण लाग गए घर ने, यो पी के पड़ जा अर वे हल्ला मचाए जा हैं। तो बाबू के आज ते पियो, शुरू ते पियो तेरा बाबू तो। फिर पहला वे तो ना आया करते घर ने। बाबू के मेरा डर था थोड़ा बहुत, अर ब्याह बाद कति खुला हो गया बाबू, जो मर्जी करे है। तो बाबू तै के बात करी, तेरी माँ ते कह दे फिर, उड़ै माम्या बैठी शर्म कोनी आवे, घर बर्बाद कर राख्या। माँ ने तो घणी ए कोशिश करी, बाबू सुधर जा, घर बस जा सुथरी ढाल। पर एक बात बताओ, रोज रोज कौन मार खा लेगा? इतनी पिट्या करता माँ ने, माँ तो दुखी होके गई है लास्ट में। और उड़ै के सुख तै रहे माँ, मामा और कौन से भले हैं, वे भी दिन रात दारू पीवे हैं। उड़ै का माहौल तो और भी ज्यादा खराब है, ना तो या उड़ै ही चली जा तान्या, के जरूरत है उड़ै पड़ी रहण की। तो देखना तो चाहिए माँ ने, कम से कम घर जवान बेटी है, उड़ै जाके बैठगी, ये खुला हांडै तेरा बाबू। कोई ना, एक बार बात करूंगी बाबू तै, इब तो पिया सुत्या है। कर ली बात। और माता श्री। के माता श्री, ले है मुंह न चलाई जा जब भी देखो। जोड़ा आ गया। चुप हो जा। माँ का जिक्र ना करियो इस बात का। कोन्या करूँ, रोटी राटी बना गुट गुट के बतलाओ, देख ले दोनों, निम्बा निम्बा। क्या माँ कान में बताइए? सही बताइए माँ, के कहता, झूठ ना बोलिए। नू कहो था, माँ देख जोड़ी आगी। ओहो, चाले कर दिए भाई माँ तने भी। अच्छा नू बता, इसी के बात होगी जो तू ऊपर जाके कर का है बहू तै? चाले पाड़ दिए माँ, तेरे तै बूझू तो कड़ा है, फोन आ रहा उसकी भाण का, वा रील बना, उसके फोन काटा है, मैं फोन देने गया था ऊपर। ये घर की रोटी ना बनवा ली, रील बनवा ले उस पे। देख ले, मन्ने कही रील बनवा ले, मेरा बड़ा रुपये मिला रील बनाने के, उसने बता। कोई बात कोनी, काम तो उससे न करना बेटा। हाँ। फिर के बात होगी? किम्मे बात कोनी हुई, वो राजी खुशी बतलांदी होगी और की। अच्छा, ठीक ठाक सारे? सब बढ़िया है। नू है रे, उसका बाप भी तो पीवे है ना। तो फिर आज का पीवा है, तो शुरू ते पीवा है। तो जब भी तो पूछूं हूँ, ठीक ठाक तो। शुरू ते के होंदे पीण लग गया था। होंदे कौन पीण लग गया था, समझा नहीं यार, अपना ब्याह भी हुआ जब ते पीण लग रहा है। आज तो थोड़ी पीवा, बता माँ। नू है ना। बेरा माना शुरू ते पीवा है जब। कुंवारी छोरी है। जिस दिन देखण गए उस दिन भी पी रहा था, बोल। माँ की सुन लो इनके, कहाँ बोल। मैं नू कहूँ कि कुंवारी छोरी है, थोड़ा सा अच्छा कोन लागे। क्या मैं कुंवारी से, ब्याह हो तो रहा भाई गले। अरे उसकी, इसकी साली कोनी है के? जिक्र हो रहा है। हाँ, तो अच्छा थोड़ी लागे है। भोला बना है ना बेरा, बेरा कोनी ना, सब भोला बना। हाँ, अरे यो नू समझाना चाहे, साली से उसकी, तम ध्यान क्यों ना देते? साली से और मैं भी सूं। हाँ। या बात। मैं तो सूं, मैं की हाँ, तो शर्मा होता ना, बाकी क्या नहीं पा रहा। फिर ये कर कौन सकते? के? कौन प्रथा करवावे, कर कौन सकते? ब्याह। तो और के? पढ़ लिख के अपने पैरां पे खड़ा हो, जब भी करांगे। काम धाम लाई जाए ना कि मैं, फिर। हाँ। मैं नू कोनी कहती। हाँ, जिस तरह तेरा भाई देख ले, कामयाब हो रहा है ना। हाँ। इनको भाई मैं तो खड़ा है करूँ। रुपया जिक्र करा है, माँ नू कहा। ले, रुपये मन चाहिए हैं। लाख रुपये तनख्वाह होगी ना, जब लाख ब्याह होगा। मन तो 10,000 दे दो बस। क्यों? के करेगा? अरे माँ, कॉलेज में जाना, गैल बालका किते घूमण जाओ सारे। कर ले बात। फिर नू खर्चे करेगा फालतू के? फालतू के कोनी, बैठ के जावांगे, गाड़ी लेके जाएंगे, तेल के भी लागेंगे। ठीक से माँ दे दे। हाँ, मैं दे दूँ, मेरे ऊपर बात गिर गया, मैं कितने दे दूँ? भाभी मांग लेती पैसे, पैसे, पैसे कोनी, एटीएम कार्ड के दे देता, ले। तन्ने तो घूम फिर के अपनी भाभी पे ही आना है। सुहान कोनी के भी इसका ब्याह हो गया तो। मन्ने के मतलब कोनी किसे ते, मन्ने पैसा तो मतलब पैसे दे दे। 5,000 है मेरे धोरे। और ले ले, उसमें पड़े होंगे, जा। ठीक से, पूरे 10 ही चाहिए तो तन्ने है। एक्यूरेट 10,000 रुपीज, 10000। ओके? हाँ, बेरा मन्ने तू इंग्लिश झाड़े हो रहा। और सुन, ईब तो दे दूँ हूँ, याद राखिए कि माँ मेरे ते पीसे दिया करती। या के बात? हाँ। दिया करती दे। हाँ, क्यों आगे कमाओ कोनी का? बस, यो ही आवे है, चलाई जा मुंह ने। बाबू, आड़ा क्यों बैठा? भीतर जाके बैठ जा ने। ये बोतल भी ले गए बेटा। ये कहूँ सूं ने मैं, इन्ने भीतर मत बड़न दिया कर घर में। अरे, या खाली पड़ी से। ये बोतल ना, ये छोरी, तू नो बता मन्ने। तू चाल के भीतर बैठ जा। हाँ? देख के हालत कर राखी है तन्ने अपनी। ज्यादा ना बोल। ज्यादा ना बोल बाबू, भीतर चाल। इतनी तो तेरी माँ ए कोनी बोली मेरे आगे, हैं? बाबू, भीतर चाल तू। मेरे तै फालतू बात करने की जरूरत नहीं है, बता दी तेरे ताईं। पड़ जागा। मर जाण दे, चुप मर। इन्ने लछणां तै तो मेरी माँ जा रही है, हम भी चले जावांगे किते। मेरी ओड़ तै किते जा, मन्ने कोई ठेका कोनी। कित ले जाएगी मन्ने? चल भीतर कमरे में। ये तो काम वाले बटले कर रहा, बता के टाइम हो रहा है। फिर की हो गया? और कितनी बार कह रखी है, जैकेट ना पहरा करो। लो, हाँ। या पहर लो। किसे नै पहर रखूं? एक हाल देखिया के हो रहा है? धोए कई दिन हो गए। तो सर्दियां के कपड़े रोज रोज धुपे हैं? अरे रोज रोज तो ना धुपे, मन्ने बेरा है, लेकिन मैली हो रही है, शर्म भी आवै, देख के तो कोई कहेगा। ठीक सै, रहण दो ना। रांडा, तू सोचा रांडा है, ब्याह है, आदमी के कपड़े ना धोएंगे तो फिर के फायदा? छोड़ो इन बातां ने, मन्ने आप तै एक जरूरी बात करनी है। के दिक्कत है, बता। दिक्कत किम्मे कोनी। तान्या का फोन आया था रात नै। बाबू तै मन्ने भी बात करी थी, जब तो बाबू नू बोल्या, "कोई बात ना बेटी, आगे तै इसा ना होगा, गलती होगी मेरी।" अर फिर तान्या बतावै थी, रात नै दोबारा पी के आ गया, तान्या गैल भी मारपीट करी। तेरे कोई तुक तो बणदा कोनी, तेरे बाबू नै शर्म आणी चाहिए थोड़ी बहुत, जवान छोरी हो रही है, हाथ ठावै। जे शर्म आवै तो दारू ए छोड़ दे। तो फेर इब के इलाज है, नू बता मन्ने, रोयां तै के हल हो है? मैं नू कहूँ थी, एक बार माँ तै बात करके देख लो ना, तान्या उरा आ जा तो। अरे तो माँ तै के बात करनी है, लिया? ना, नू ना ल्याऊँ, माँ तै बात कर लो तो एक बार। माँ नाटेगी के? नाटे तो ना गी, फिर भी भाण के घर में ना सौ बै सोच के ही। अरे इसी किम्मे बात कोनी, ठीक सै, किम्मे कोनी कह माँ, बावली बात ना करे, तन्ने घणा डर लागे तो मैं कह दूंगा माँ तै। हाँ, एक बार कह दियो, बिना बूझे ना बुलाऊं मैं। मैं पूछ लूंगा माँ तै, ठीक सै? ठीक है, बता दियो। कद आओगी तान्या? वो तो थाम कहोगे जद फोन कर दूंगी, बैठ लेगी बस में। तड़के बुला ले फिर, ठीक है? ठीक है। और रोवो ना, ठीक सै? रोटी राटी की बना रखी? हाँ, इबे बना दो गर्मा गर्म। मैं इबे बना दो, मैंने को बना रखी है, लेट बना कौन रखी? आटा लगा के धर रखा है, इबे बना दूंगी। बना दे, कर दे पैक दो चार, जल्दी, लेट हूँ। दे दे टिप्पणी पे। अरे, हाँ, लो। साले पाड़ दी। माँ, हाँ भाई। चाल पड़ा। नू था। उसका दिक्कत है उड़ै तानिया का। पिट्टे उसका बाबू दारू पी के ना, अड़ नहीं रोवै है बहू तेरे लिए। नू कह नाड़ बुला लियोगे। मैं बूझण की बात, माँ के नाटै है। मैं क्यों नाटूंगी? नहीं। और बेटा, भाई बात सै। नू है इनका, अगर मान ले विक्की का और उसका आपस में मन मिला है, तो ब्याह कर देंगे। हाँ, नहीं? ठीक सै। के दिक्कत सै? कोई दिक्कत दिक्कत हो तो बता दे, इबे कदे पाछे पे छाती भरै मेरी, इसने बुलाई है। अरे मेरा किम्मे दिक्कत कोनी, बुला ले, उसका भी तो घर है। मन्ने कह दी इसते, बाकी मैं तड़के बुला लिए, माँ किम्मे ना कहे। ठीक सै। ठीक सै? ठीक। ये बात रा भगत, रुक के मान ला रहा, सुणै कोनी के तन्ने। फेर नू कह मन्ने छोड़ गया भाई साहब, बसां में जा धक्के खांदा, छोड़ दूं तन्ने गाड़ी में, कॉलेज आगे। इसमें के देखा है, इसमें के कलाकंद है, रोटी है, दाल सै। देखूं, मेरा खातर तो कदे पैक कोनी होया टिप्पणी हो। साले बैठ दिए भाई, भूखा रह तू। भूखा तो भाई के रहूंगा। 9 बजे तू 10 बजे तो खा के जागा, 1 बजे तो पहले फेर आके ना सूट देगा, तो पैक करके ले जाना चाहो है 3-4 घंटा में। हंस है भाई, कसूता आदमी है। तो हंसण की बात तो सही है भाई। नू कह इब खा जाएगा 10 बजे, 1 बजे फिर चल लेगा, शाम में फिर चल लेगा, डांगर सूं मैं। तो के गलत कहूँ बता भाई, सही कहूँ कि नहीं? मन्ने सोची, मके में सेल्फ डिश बनी होगी थारे खातर। सेल्फ डिश के बनी थी भाई? सेल्फ डिश तो आप थोड़ी बनाई थी, भाभी ने बनाई के बनाया हो। हाँ, तो वही तो सेल्फ डिश हो भाई। हाँ, सेल्फ डिश तो मैंने खुद बनाई हो भाई। एक काम कही थी भाई। तो माँ तो बताई थी मैंने। वो तो पुराना हो लिया। तो? और कही थी, याद हो तो। मेमोरी लो, सॉरी। ले लो, चाय ले लो। चाय पीऊगा के? मैं तो रोटी ले ली अपनी, मतलब अपना। नू करा, पीऊँ भी हूँ मैं। मैं पीऊँ भी हूँ मैं, घटा है, हाथ दिया ना, हाथ दिया, बकवास है। ना मिले जब तो धरती में पसर जाए, चाह कौन दी माँ। पी ले, पी ले मजा। मैं तो पीऊंगी। चल लगा कॉलेज में जाऊँ। कॉलेज में बाद में जाऊंगा मैं। बाइक वाली करवा दूँ, कही थी वो। चाले पैड दिए भाई, 2-4 महीने जाना है। क्यों बाइक का तीसरे दिन को मांगनिया खड़िया रहेगा? तू तोड़वा है। तो 6 महीने बिजली पड़े तो जान देना, छोड़वान देना तो आना पड़े बस में बस। यो भी पड़ गया था, देखियो। हाँ, यो तो पड़ना ही था तेरे लखणी से। यो काला कड़े सीख लिया नया काम। प्रभु जी ने सिखाया है। प्रभु जी तो तुम दारू भी सिखाओ फिर। ठीक है, छोड़ दे ही ना, जा। चल ना। ठा ला किताब। ठीक है। फोन भी कोनी ठा रे, बेरा ना कित बिजी। हेलो। हाँ जी। कित बिजी थे? 70 फोन आओ है, इतने सारी डिटेल बताऊंगे, बता के काम। ठीक है, मैं नू कहूँ थी सांझ ना आते ना तान्या ने ले आइयो, 5:30-6 बजे बस पहुंच जाएगी बस स्टैंड पे। सांझ ना तो नहीं, तड़का होगी वा। कोनी सबर होया उसका। मेरी बात हुई थी फोन पे, वा तो खुद पैंडा छुटाण नै हो रही उड़ै तै। कोई ना, मैं ले लूँगा फिर आंदे, कोई दिक्कत कोनी। याद करके, और पहले फोन कर लियो उसके धोरै, कदे वो बस स्टैंड पर खड़ी बाटें देखे, मन्नै टाइम का ना बेरा पक्का। बहुत चिंता करै है। चिंता क्यों ना करूं, बिराणा गांव, बिराणा शहर, उसनै बेरा है किसी चीज का? पागल सूं मैं, जब कह दी ले आऊंगा यार। भरोसा कोनी थारा, काम में भूल भी जाओ। तैं भी छोड़ दियो किते। ठीक है, ले आइयो। ठीक सै। ठीक। इन कन भी फालतू की बात रहे। आए बहू, किसका फोन आ रहा था? किसे का ना माँ, थारे बेटे धोरै करया था। अच्छा। तान्या आवै है ना, तो कहूँ थी उन तक सांझ नै आते ले आइयो गेले। ना, यो कुलदीप तो न्यू कहवै था, काल आवैगी वा। हाँ माँ, मेरी हुई थी फिर उससे फोन पर बात। तो वा खुद इतनी दुखी हो रही है, उसका तो बस न्यू हो रहा है, इब्बे आ जाऊँ, इब्बे पहुँच जाऊँ 1 मिनट में। ठीक सै, आ जाएगी, इसा में जी भी तो कोनी लागे, हैं? माँ, थारा बहुत भला हो, जो थमने न्यू कह दी कि हाँ आ जाएगी, कोई बात ना। मैं तो न्यू सोची कदे नाट ना जाओ। बता, मेरे के जोर पड़े है, काम तन्ने करना है। फिर भी माँ, सब एक से ना होते। न्यू ना सोच्या कर, तेरा ही घर सै और गैल उसका भी सै। और वाही बात सै, जब विक्की की और इसकी बात बन गई, तो दोनों का कर ही देंगे आपां। हाँ। और के, देखण की जरूरत ना पड़ेगी थमने बाहर नै, घर की घर में बात बन जाएगी। या तो है ही माँ। और के। ले, आजा, थोड़ी चाय बना ले। आजा भी। दिक्कत दक्कत तो नहीं किमे तान्या बस में? मौसी, राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक ठाक। आजा। तान्या। और वो ठीक है? मैं एकदम ठीक हूँ, तू बता, तू ठीक है? मैं भी ठीक हूँ। ले, बैग मेरे को दे दे। आजा। हाँ, चप्पल पहर के आ गई। बाबू कोनी आए थे? आण पे ही है। तन्ने इसा खड़दू करया माँ, लेण दे जमीन, लेण दे जमीन, उड़ै छत्तीसगढ़ जाके बस जाए, भूल जा करना जमा। तेरे धोरै था बाबू फोन? मेरे धोरै फोन आ सके माँ। और यो सै ए इसा, इसके धोरै क्यों आओगे? कमाल हो गया भाई, मन्ने को सै ए इसा। मेरे धोरै तो फोन का जब दो ही भाषण दिया करे। पढ़ ले, नहीं ब्याह कोनी होगा। ले आ गया, आ गया, आ गया। राम राम। बैठ जाओ। ठीक ठाक हो? ठीक ठाक, आप सुनाओ। बढ़िया। बाबू करड़ा काम कर रहा था भी। भाई, उड़ै जाके बस जा छत्तीसगढ़, भूले जा आड़ै भी अपनी जमीन जमीन किमे। भाई, वो भी संभालना पड़े। उरे दोनों बेटे रहे अपने, संभालो उरे भाई। यो संभाला है, कदे जाके देखे खेत में? अब आदि छत्तीसगढ़ में प्रोग्राम करांगे अपना। के प्रोग्राम कराए वो नया और किमे रचा है बाबू उड़ै भी? उठै और किल्ले आ रहे, और लेवांगे भाई। घर का कानी भी ध्यान दे लो, मन्ने इतना भी बात तो मैं हालू का है कि छत्तीसगढ़ प्रोग्राम बेच बाच के ना मन्ने के करा, न्यू और लेऊंगा उड़ै किल्ले। तो मन लागे उड़ै जी लाग गया तेरा बाबू उड़ै। जी लाग गया भाई, बड़ा शांत एरिया है, बिल्कुल शांत एरिया। तो बाबू आज रास्ता किस तरह भूल गया उड़ै का? भाई के करा, बालकां ने संभाला है। विक्की ने भी थोड़ा समझाओ, ध्यान दो इस पे। खुद खुद लागे रहो काम में। हाँ, इब तो उठ के जावेगा, ढंग की बात कह दी तो ये काम है इसके। ढंग की बात तो पल्ले पड़ेगी कोनी। हाँ। विक्की ने आप संभालो ना, उरे छोड़ रखे हैं, बताओ। छोड़ रखे है बाबू, ऊपर सिर पे होना, कोई आदमी समझदार है तो उसकी दाब रहा है, तैं उड़ै जाए बैठ जा छत्तीसगढ़। इब के कहूँ बराबर का हो रहा है, कहंदे ना शर्म आवे। बेटा कुलदीप, बाबू की दाब तो दूर की बहुत हो है। दाब तो दाब हो बाबू, और दाब सर की हो है, ठीक सै, दूर की कोई दाब ना मानदा। छोड़ो इन बातां ने, आंदी ही बात शुरू कर दी। बाबू, नू बताओ, चाय पियोगे, कॉफी, के बनाऊं? बेटा, चाय पी पी के तो कालजा फूक लिया, और लासी ले आओ। ठीक सै बाबू। लासी पियो बाबू। घर की रोटी खाया आपने भी कई दिन हो गए। हाँ, आज अच्छा घी धर के ना लासी के साथ रोटी खाइयो, है। और साग बना रख्या है। अरे। अरे साग बढ़िया है, खेतां में ले आऊंगी तोड़ के अपने। और? अच्छे हो रहे चने बड़े बड़े। खेत ते लेके आई थी। चलो। हाँ। शाम ने चलांगे खेत में, देख के आओ खेती बाड़ी। ठीक है, चलो नहा लो इतने, हैं, रोटी बनवा दूँ मैं। चलो। आ जाओ। कित जा है? छत पे जाऊँ थी बेबे। के ल्याओगी छत पे? किमे ना। पर हो के गया? किमे कोनी होया। पर नू छातां पे चढ़ोड़ी ठीक कोन लागे। अपना घर का आंगण में भी है धूप, तो उरे बैठ जा। और मेरी बात सुन, कदे तेरी मौसी के स्यामी ना बोलिए, और किम्मे भी काम कह ना, चुपचाप कर दिए। ठीक है। ठीक है। देख तान्या, बाहर भीतर भी जाओगी, सब तै हंस बतलाओगी, पर कदे कोई इसा काम ना कर दिए कि तेरी भाण ने नाड़ नीची करनी पड़े। बेबे, तू किसी बात करे है? मैं इसा कोई काम कोना करूँ जिसते तन्ने दो बात सुणन ने मिले। हाँ, बस मैं यही समझाना चाहूँ तन्ने, और बाकी तू समझदार है, बालक कोन रह रही। हाँ, या बात तो है। और हाँ, एग्जाम कौन से महीने में है अब? बेबे, तेरा ब्याह होते ही ना बाबू ने कॉलेज जाना छुड़वा दिया था मेरा। अच्छा है, कोई बात ना, के बाबू की बातां का मैं बतंगड़ बनाऊंगी। अगर तेरा पढ़न का जी करे तो बता दिए, मैं तेरे जीजा पे किताब मंगवा दूंगी, अपने घर में पढ़ लिए, उरे के किमे काम सै। ठीक है। आ जा। बेटा विक्की, पूरे दिन फोन देखे जा है, किमे काम धाम भी कर लिया कर भाई। इतनी पढ़ाई पुढ़ाई की चल रही है, तन्ने ना फोन करा मेरे ते, बताई नहीं कुछ भी। बाबू, पढ़ाई करने तो लाग रहे हो, रह रहे, लास्ट पेपर है, फाइनल की। अच्छा, फिर उसके बाद में के विचार भाई तेरा फिर? बस बाबू, नौकरी का, और के विचार होता। इसने ना दिखे किम्मे भी, खाली हो तो थोड़ा कंप्यूटर में हाथ मार लिया कर, लेकिन ना, फोन में बड़ जाएगा। और किमें माँ? क्यों, इब तेरे बर्दाश्त कोनी होती? तो बर्दाश्त के मत गैले पड़ी रहे, थोड़ी बहुत देर प्यार ते बात कर लिया कर कदे। क्यों बेटा, तेरी माँ समझाओगी, मैं तो बाहर छत्तीसगढ़ रहूँ हूँ, और कौन समझाओगा अपने? यो टाइम दोबारा नहीं आना, ठीक? कर लिया कर किमे, खराब करन लाग रहा टाइम ने। अरे सब बेटा, बड़ी नौकरी, बड़ी नौकरी, छोटी नौकरी कर ले, बड़ी तो बाद में मिल जाएगी। और तो बापू, 10,000 की नौकरी लाग जाऊं के, दिहाड़ी मजदूरी कर लूं? बेटा, 10 ते भी 15 बनेंगे, 15 ते 20 बनेंगे। ना बाबू, इससे माड़ी कोनी पढ़ा मैं। जितना एक्सपीरियंस होगा, उतनी बढ़ती जाएंगी तनख्वाह। तो गलियां में हांडेगा, जितने की मिले है उतने की कर ले। आज ढंग की मिल जाए जब छोड़ दिए, कौन कहे तू लाग्या रही उस समय। तम तो माँ इस तरह पीछे पड़ रहे हो, जना मेरे बिना घर ने किमे काम ही कोनी हो रहा। मैं नौकरी लगूंगा तो ये घर ने रोटी बनेगी, मैं नौकरी लगूंगा तो ये घर ने सब किमे आओगा। मैं वा बात ना कहती, समझदार हो रहा है तू इब, ठीक है, अपना आप सोचना चाहिए तन्ने। यार, प्रिया वाली भाण आ रही है, हाँ, के कहोगी, हैं? के कहोगी माँ? के कह सके वा? के कह सके है? बेरा मैं के सोच रही हूँ। मैं इसने अपनी बहू बना लूँ। तो ठीक है। करवाओगी कुलदीप भाई के? तेरा दिमाग खराब है के? उसका क्यों करूंगी दोबारा? उसका तो आ रही सै, तेरी सोचूं थी मैं। खाले देख्या बालक बालक सै, और घर की घर में बात बन जाएगी। अच्छा स्याणी, एक बात बता। या बात मेरे तो बताई कोनी, सीधी बालकां तो बात करे है। मैं भी घर में 2 दिन हो गया आयो, मेरे तो कोई जिक्र नहीं करा। अरे क्यों आ रही है, के बात है? आप तो जिक्र ही कोनी करया कुलदीप ने? ना। आपने बेरा कोनी? ना, मैं तो ये सवेरे देखे हैं यार ये। वो, हाँ। मैं बताऊंगा, तमने बेरा इनका बाबू का, सवेर ते शाम तक रात ने उसने एक ही काम, बस पीना, पीना, पीना। ना तो नू दिखे तेरे छोरी कवारी बैठी है, ना नू दिखे एक ब्याही भी राखी उसने भी संभाल लूं। तो के करे? आ गई उरे बेचारी। तेरी माँ ने बहुत चिंता हो रही भी उसकी, बार बार उसका जिक्र करे है। के बात? चिंता तो होवेगी। आगली की माँ तो छोड़ के जा रही है, नू फिर खराब माटी करां के बालकां की, हैं? उनने तो किमे दिखे कोनी, हम तो देख लेवां। चलो, रिश्तेदारी का मामला है, कुछ सोचनी पड़ेगी अपन ने भी। नू के रिश्तेदार की बेइज्जती कराई जा है। और दो रोटी खा बेचारी, और के करे है? प्रिया ने भी थोड़ा सहारा है इसका। सहारा है, सहारा है, सहारा है, वहाँ दुख के अंदर। हाँ, तो सहारा तो सही। और फिर जै वाही बात सै, थारी दोनों की सही बातचीत होगी, विचार मिल गए, तो थारा कर देंगे दोनों का। हमने भी ना हांडना पड़ेगा किते। नू ना देखे तू, मैं राजी तो बहुत सै, घणे लाडू फूटे तेरे मन में। माँ, मैं तो कोनी कहंदा ब्याह करा, टाल कर दे। हाँ, ब्याह तो करवाना ही पड़ेगा। फिर वाही बात सै, जै तू ढंग की नौकरी लाग जा, आगे दिक्कत कोनी होगी। लाग गया मैं ब्रिगेडियर, हो गया परथा। बाबू, होक्का भर लूं तेरा? भाई, होक्का तो पीते रहांगे, तेरे बात का तो कोई संतुष्ट जवाब नहीं देना भाई। मैं होक्का ले दूं बाबू भर के। के जवाब देवेगा यो? इसका तो कोई जवाब सही कोनी ढंग की बात का। नुए उठ के भाज जा है यो, के कहूँ मैं इसने? तम तो कह दो, समझा लिया कर, हैं? ये तो पाछे तो इन्हें तंग करता रहता होगा, कहना नहीं मानता बिल्कुल आपका तो। बहुत दुखी करे है। कुलदीप भी बहुत घणा समझा है, लेकिन ना, इसका दिमाग में जणु गोबर भरा पड़ा है। काल इसका ताऊ मिल्या था मन्ने गाल में। ले भाई छोरा पढ़ाई पढ़ी में भी कोई खास कोनी जांदा, कोनी हांडे जा, कॉलेज के चक्कर काटता। पार्टियां में घूमे से, पीसे दे दूं तो मुश्किल है, ना देऊं तो मुश्किल है, मैं फंस जाऊं बीच में। नहीं, देख कितनी जल्दी कही है, बाबू होका भर ल्याऊं। हाँ, ये जो इसने खुद होका पीणा है। के बेरा पीता भी हो। ये अब इसके हाथ सूंघणे पड़ेंगे। हाँ। आसान ना आण दे घर ने इसने। तो ये आप खींच के ले ल्यो इसने, आ रहे हो, ध्यान दो, मेरे बस की बात तो सै कोनी। सोच लो के करना है। सोच लिया। हाय बेबे, या कंबल तो ब्याह में कोनी दी। तेरा जीजा ल्याया था बाद में, ब्याह आली कंबल थोड़ी हल्की थी, तो वे बेड में धर दी मन्ने, काम में ना ली है वे तो। कंबल तो बहुत सुथरा है। के बात, घणा पसंद आ रहा है। तेरा ब्याह में भी इसा ए दे देंगे बस। ये कटर पटर चल रही है आपस में। आगे। बनाएंगे। बैठ जा। कोनी आना था के? ओहो, जल्दी आ गए। तेरी मनपसंद लॉलीपॉप। फिर दो ले आते, इसकी भी ले आते। मन्ने के बेरा भी ना पसंद सै नहीं सै, ले तो आंदा मैं। कोई ना, तू खा ले। तू खा ले। ए, खा ले, कोई बात ना। तेरे खातर लेके आया है। फिर क्या हो गया? रोजे ना ल्यावे। ऊपरले मन तक है, बाकी खा ले, इसकी फेवरेट है। कोई बात ना, तू खा ले। और पैर में आराम? ना, कोनी आराम होया। और वो दवाई भी लगाणी भूल गई मैं तो, घर के काम में लागी रही, इब रात ने लगाऊंगी। कितनी बार कह रखी है, थोड़ा ध्यान दे लिया खुद पर भी। घर का काम, घर का काम जब देखा है। फिर के हो गया, कोनी याद रही, बातां में लागे रहे, और इसने भी याद ना दुआई, कही थी मैंने इससे। तेरा खुद ही ध्यान कोनी, या के करेगी? ठीक है, इब छो में ना हो, समझ गए? ठीक है जीजा जब। हाँ। इसका पल्ला कोनी पड़े किमे भी। तेरा जीजा अर तू ए ठीक हो, और तो कोई किमे ठीक कहता ही कोनी। और? समझ में आ जाता बना तेरा बात किमे। चाले हो गए तो के हो गया? पां टूट कोनी रहा, दर्द है, हो जाएगा ठीक। चलो, फिर क्यों गया मैं? हाँ, दिखाओ कोनी मन्ने, देखो के दर्द हो रहा है मेरा, टसके जा है। फिर दवाई ला दी। लुगाई अपने आदमी तै कहेगी और पड़ोसियां तै जाके बताऊं? अरे तो दवाई ला दी, फिर तू ले कोनी बे। तो भूल गई, कहण तो लाग रही। ठीक सै, कौन माथा। फांसी पे लटकाओगे? फांसी पे लटकेगी, मर जाए पहले। फांसी ना लेंदे। देख ले बेबे, इसने दिखाऊं या बहुत बड़ाई करया करे, मेरा जीजा बहुत बढ़िया है। के कमी है तेरे? वो जिस तक कमी है। सही तो है। कितनी तेरी केयर करन लाग रहा। रहण दे बस, केयर, या ही केयर होती होगी। तो और क्यों आख रहे हैं? ठीक सै, खा ले भी इसने। केयर यार, ये लॉलीपॉप तो तन्ने ले लिया, नु कहेगी क्या? दे दे ले, रहण दे। रोटी पानी किमे बना आज? ल्याऊं सूं। ये लिया होगी। कोई ना, ले आऊंगी मैं। हेलो। बैठो, थम बतलाओ इधर। नमस्कार जी। हाँ जी, हाँ जी, बताइए। हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। ओके। जीजा, मैं के कहूँ थी? बता के। मेरे खातर भी कोई छोरा देखो ना, अपने जिसा ए देख लियो। मेरे जिसा तो मैं हूँ फिर। बस, मेरे जिसा और कड़े था। मैं देख के हूँ, दूसरा नहीं है। रोटी राटी खा ले, के ले गया हमारा। जीजा। हाँ। वो आपका टिप्पन। टिप्पन? हाँ। टिप्पन का के करूँ, छुट्टी आज है। मन्ने तो इतने प्यार तै बनाया था। तो कोई ना रे, हाँ, घर में खा लेंगे, प्यार तै बनाया था, के बात होगी? फिर एक काम करो। हाँ। मैं सारा दिन घर में पड़ी रहूँ, आज मन्ने घुमा ही ल्याओ। बावली हो रही है, कड़े घूमेगी? घुमा ल्याओ ना किते, सारा दिन घर ने ना रहे हैं। चलो ठीक है, एक बार मैं नहा धो ल्यूँ, फिर चलें। ठीक है। आए, कुआड़ खुले पड़े हैं, छोरी ने समझाया कर, ठीक है? ए माँ, समझा दूंगी, पर नू है एक सुख हो गया तान्या का आया बाद में। मैं घेर का कर ल्यूँ हूँ और वह घर का निपटाए पावा है, ना तो नू टेंशन रहा करती, इब घर ने जाके यो काम करना है, यो बाकी पावेगा। और थम भी दुखी रहा करते कि बहू ने सारा काम करना पड़ा है। तान्या, तान्या। कित गई? बेरा ना माँ, थारा बेटा भी ना दिखता। छात पे तो कोनी गई, नाट राखी हूँ मैं उसते। सुना है के? अरे, चले गए होंगे किते। मैं फोन करूँ एक बार। पूछ ले, जाना तो नहीं चाहिए नू। खैर, किमे काम लिकड़ गया होगा, चली गई होगी। माँ, फोन भी ना ठाई, मैंने कितने फोन कर लिए। तू चिंता क्यों करे है? आ जाएंगे, काम ते गए होंगे किते। चिंता कोनी माँ, बता के जाणा चाहिए। अर पहली बात तो जाण का हक ए ना बणता, उन्नै नू बेरा घर नै कोए कोनी। तो फिर के हो गया, चले गए तो तू इतना क्यां तै छो मान रही है? नहीं माँ, मैं तो किम्मे कहूँ ना। लेट करवा दिया तन्नै घूमण के चक्कर में। जीजा, बेबे के भी फोन आ रहे थे, मैं आपका बताना भूल गई। आज जब आइसक्रीम लेने जा रहे थे। तो बतानी चाहिए, नहीं बताओ, राजी हो रही ऊपर। दिमाग से निकल गई। लिकड़ गी तेरे दिमाग। कित जा रहे थे थम? ऑफिस की तो छुट्टी थी, फिर या नू बोली मन्नै घुमा ल्याओ, शहर में कोनी घूमी ओड़ी, गाम में रही हूँ। मैं चाल फिर, रुक्के मारे, तै मेरे ख्याल में घेर में जा रही थी। काम था तो घेर में, नुए कोन जा रही थी। फिर फोन तो है, फोन भी ना उठाया थमने। फोन इस पे था माँ, मैं आइसक्रीम लेने गया, इसने उठाया कोनी, बताई यार फोन की भी। मौसी, मेरे कति दिमाग में तै लिकड़ गई। थारे तो दिमाग में तै लिकड़ गई, हमने तो चिंता होगी ना। ओ तेरी का, चिंता ना, बालक सै, तू किसी बात करे, रोटी राटी जुगाड़ करो, टाइम हो रहा। बस, ये रूस गई। ये बात है, मन्नै बेरा था। सोण का टाइम हो गया कोई। काम करके आई हूँ घेर में, थक रही हूँ मैं। इसी थकण वाली ना, तू मन्नै बेरा है, ठीक है? रोज काम करे है। काम बताओ थमने, के काम है? ओ तेरी, काम हो जब भी बात करे। चाले पाड़ दिए भाई। मन्नै बेरा है, उसने घुमाण ले गया ना, जा म्हारी तेरी इस बात की जलन होगी। फिर भी लेके गए। अरे लेके, छुट्टी थी तो वा बोली घुमा ल्याऊं मन्नै। हाँ, आज ही हुई ऑफिस की छुट्टी, ना के कदे छुट्टी होया करे। तो मैं के नाटूं तन्नै, मैं के नाट्या, तू घूम्या, चल। हाँ, के बात? ये बड़ी जबान तो लिकड़ गई, अब तक तू भी घूम्या। जब मैं कहा करती, जब तो टेम ना रहा करता थारे धोरे। अरे यार, इस छोटी छोटी बात मुद्दा बना खड़ी हो जा तू तो। पर थारे तै बात ना करनी मन्नै, मैं उससे तो समझाऊंगी। वा बड़ी मैडम आई घूमण आली, ज्यूकर बाप के राज में तो वा खूब लंदन अमेरिका घूमी है, रह कोन जाता उसके बिना। अरे जब बे घुमाण ले गया मैं, हाँ, मैं उड़ै रही है दुख में, घूम्या भी थोड़ी बहुत खुश हो। फिर मन्नै तो कदे कोन लेके गए थम। तन्नै कद नाट्या हूँ मैं, तन्नै कही कदे? कही है कदे। तो इब चल। कोनी जाणा मन्नै कित्ते भी, कोनी जरूरत। मेरा जी करेगा ना, मैं आपे चली जाऊंगी। पां है मेरे, रास्ता जाणू हूँ मैं। ये बस तू भूंडा मुंह कर लिया तन्नै, को बात तो। मन्नै किमे भूंडा मुंह ना करया, और मेरा भूंडा मुंह करण तै थारा कोई फर्क भी ना पड़ना। फर्क ना पड़ा तो दो थोड़ी बैठूंगा। रहण दे बस। करूंगा तेरे ते। रोटी राटी किमे? घलवा लो उससे पै जाओ। अर बाहर घूम के आई, किमे खा के कोनी आई के? यार बाहर का किमे खांदा तो कोनी मैं, तन्नै सारी बातां बेरा, फिर बकवास करे तू। रहण दो बस, सारे चोचले करण लाग जाओगे। डटो, बाहर की हवा लाग गई है इब्बे। अच्छा, सही है, बस मन्नै बेरा था। आज किमे न किमे त्योहार करेगी। तान्या, तान्या। हाँ मौसी। उरै आ। हाँ। आए, तन्नै बेरा कोनी, के हो रहा घर में? के हो गया? कितनी जोर जोर की आवाज आण लाग रही दोनों की। के बेरा मौसी? तू गई थी बाहर नै, कुलदीप गेल्या। हाँ। जब लड़ाई होगी इनकी। सोच समझ के चालना चाहिए। मौसी, मन्नै के नू बेरा था कि नू हो जाएगा। तू अपनी भाण की बात पूछ कर तो चाल सके है, हैं? अक नुए चली जा, उससे के ऊपर तो आ रही होगी तू रे। मानू हूँ तेरा जीजा है, लेकिन सोच समझ के चाल ना तू। प्रिया चली जाती थारे गैल तो किमे हो जाता? ना। फिर अरे दोनों जने चले गए, वा बेरा नी के के सोची बैठी होगी मन में। इतनी पागल भी ना बने तू, समझदार हो रही बेटी। ठीक है मौसी, मैं आगे तै ध्यान रखूंगी। हाँ, देख, तू अपने घर तै आ गई उरै, इब म्हारी इज्जत सै तू, अर तेरे बारे में कोई बोलेगा तो ये अच्छी बात ना है। और तेरी बेबे किमे किमे सोचण लाग रही है, तो पड़ोस के तो सोचेंगे। बात तो आप ठीक कहो हो मौसी। हाँ, जो भी काम करे, उससे पूछ के करया कर। ठीक है मौसी। बेटी, नू घर में कलेश हो ना, अच्छी बात कोनी है। ये बात तो आपकी ठीक है। और बाकी तू भी ठीक सै और मेरा कुलदीप भी ठीक सै। हाँ, रही विक्की की बात, विक्की तो ऊँ भी मजाक कर ले एक आधी बार, यो फिर भी सुधा है बेचारा। ठीक है मौसी, मैं आगे ध्यान रखूंगी। हाँ, ध्यान रखेगी तो ठीक सै, सुखी पाओगी, ना तो हम भी दुखी होंगे यार, फिर गैल तू भी। उरे तो तू चली जाएगी, फिर मजबूर हो जाएंगे हम तो। क्यों, तेरी ये हरकत देख के ना। ठीक है मौसी, मैं आगे ध्यान रखूंगी। ठीक सै, कर ले काम। के करे? इसकी माँ तो इनके गैल रही कोनी कदे, जो इननै समझावै, बेरा ही कोनी इननै तो क्याहें का। बाकी बहू तो समझदार है, इसनै मैं कर दूंगी आप, समझा दूंगी। खामखा कलेश हो जाएगा। एक बात बता, हो रही है तेरी बेबे, समझ गई? हो गया? अपने मुंह तै मन्नै बेबे कहण की जरूरत नहीं है। बाहर घूमण गई तू, मैं मर गई थी, घेर में तो गई थी, उड़ै बसणा कोन्या था मन्नै। आ जांदी घंटे डेढ़ घंटे में उल्टी, तू मेरे तै बूझे बिना किस तरह चली गई? तो फिर के हो गया, चली गई तो, घूमणे तो गई थी। अच्छा, क्यों? घूमे फिरे बिना रहा कोन्या जाता तेरे पै? अक बाप के राज में घणी ऐश देखेड़ी है। बेबे, तू तो गलत लेके जा है। गलत भी ना लेके जाऊं के? मन्नै तेरे तै के समझाई थी उस दिन कि तान्या कोई भी इसा काम नहीं करेगी, अर तू तो इतने बड्डे बड्डे फैसले खुद तै लेण लाग गई। मन्नै कित जाणा है, कित नहीं जाणा, कद जाणा है। इब आंसू टपका के ना दिखावै, समझ गई? तान्या? जीजा, मेरी बेबे बहुत छो मार री है, नू कह घर तै लिकड़ जा म्हारे तै। के बात होगी? नू बोली, तू तेरे जीजा गेल्या क्यों घूमण गई, के बात थी? क्यों? मन्नै देख के हाथ क्यों छोड़ दिए? पकड़ लो ढंग तै। निकले लाग ले जाके फिर। कसर भी क्यों छोड़ै है? लगा ल्यो। दिमाग खराब हो रहा है तेरा, हैं? अच्छा, याए कसर बाकी रह रही थी, आज हाथ भी ठा दिया। ठीक करया काम। हर चीज की पूर्ति होण लाग गई होंगी दूसरी जगह तै, जद्दे लक्षण दिखाण लाग रहे हो। ज्यादा। तन्नै शर्म आणी चाहिए, बेशरम। ये लक्षण करण आई थी के उरै? नू बता मेरे ती। अच्छा, मेरे थप्पड़ मार दिया, उस चीज का कोई दुख कोनी, और इस पर हाथ ठा दिया तो थारा दुख हो गया। बस, आज मन्नै फैसला ही करवाणा है, थारे मन की मैं ही पूरी कर दूंगी। पागल होगी के तू, हैं? किमे सोचे जा, किमे बोले जा। आ जा। हेलो। हेलो। बाबू। रोवै क्यों है बेटा? बाबू, प्रिया मेरे गेल्या बहुत लड़ाई कर रही है और मेरे मारे भी है। के बात होगी सी? मैं जीजा गेल्या ना बाहर घूमण चली गई थी, इस बात पर लड़ाई बहुत ज्यादा कर रही है। तो बेटा, ये कोई बात हुई, बता। बाबू, मन्नै ना बेरा, तू मन्नै इब आके ले जा, मन्नै कोन्या रहणा इस घर में। ए बेटा, मैं तो पहले समझ गया था, तू ज्यादा है भाभी, फटाफट। आ जा तो जल्दी सी आ जा। यो आया इसमें। ठीक है। हाँ। अपनी उस जमीन का के रहा? 2 किल्ले हैं अपने खेत के लागते हैं छत्तीसगढ़ में। हाँ। वो लेने का विचार है। माँ। अच्छा। बाबू, मैं अपणे घरां जाऊँ हूँ। सीधी बात या है, काल मेरे ती ना कह दियो कि तेरी ये गलती थी। ए तो के बात होगी, नू क्यां तै छो मार रही है? बात अपने बेटे तै बूझ ल्यो, बताई कोनी के उसने? मेरे तै किमे बात कोनी होई, और छोटी छोटी बातां पे नू घर छोड़ के नहीं जाया करे। अच्छा, ये छोटी बात है के? ये थमने लागे छोटी बात, मन्ने ना लागती। के बड़ी बात होगी? बाबू। के बात बेटा, के रोला मचा रखा घर में? रोला तो छोड़ो। राम राम चौधरी साहब। थम उरे किस तरह? बेटा, तानिया ने फोन करा था। क्यों? क्यों? जाऊंगी मैं तो बाबू गेल्या। चल बाबू। ना, जावे क्यों? फेरे फिरवा दियो तेरे इसकी गेल्या, रह ले इससे घर में। किसी बात करे जीजी तू? मुंह ना बंद कर ले, हजार बार कह दिया बात। घणी कोनी बोल लगी ज्यादा। सोच भी ले यार, बोलण तै पहले, के बोलण लाग रही तू? के बात? मैं तो बोल गई, वो घणा हो गया। अर थम चाहे किमे करे जाओ। के कर दिया? बस रहण द्यो। अर उरा बाबू ने बुला के बेइज्जती करवाण ने बुलाया के बाबू ने? नू बता दे। आए बेटा, किसी बात करण लाग रही सै? बाबू, थमने ना बेरा, जो उरा हो रहा है ना, वो मैं जाणू हूँ। बेटा, किसी बात करण लाग रही सै? मन्ने पूरा भरोसा है बटेऊ पे। शक नहीं करया करते बेमतलब में। बाबू, शक भी नुए ना होया करे। इनने किमे तो इसा काम करया होगा जिससे मेरे शक पैदा होया है। ना मैं पागल कोनी, अनाज खाऊं हूँ। आए बेटी, इसी बात होंदी ने तो तेरे सास ससुरे बता देंदे मन्ने। बस रहण दो बाबू, इस बात घुमाण ले गया बाहर ने एक दिन बाबू, उस पर इसने कलह मचा रखी है। के जुल्म कर दिया बेटा, ले गया तो? जुल्म भी ना होया के बाबू, एक तो मेरे तै बूझे बिना गई या, और फिर मन्ने इतने फोन करे ना, इनने फोन ठाए, और आज लग मन्ने तो ना ले गए कद्दे घुमाण ने, इसने बहुत जल्दी ले गए। बस के माँ, होगी, होगी तसल्ली पे? अरे मन तो किस तरह चप्पर चप्पर लाग रही है, शर्म भी कोनी आ थोड़ी बहुत। मन तो सारे सिर पे चढ़ा राखे सो। क्यों देवर, अपने हक में भी ना बोलूं के इब? अरे हक में तो बोलण लाग रही है भाभी, नू तो देख ले किसके खातर बोलण लाग रही है, के बोलण लाग रही है। हाँ, मन्ने बेरा है किस खातर बोलूं हूँ अर के बोलूं हूँ, किमे देख्या है ना, जद्दे बोलूं हूँ। कहावत सही है वा, अक सूधी छिपकली घणे मच्छर खाया करे। रुक जा ना बेटा, या गलती किसी की कोनी, सारी गलती मेरी है। मैं दारू नहीं पींदा होए तो छोरी अड़ै क्यां ना आवे। तो बाबू, जा भी जा, तो के नू मुंह काला करवावेगी या? अरे भाभी, इसा के मुंह काला करा दिया इसने, उल्टी बात करण लाग रही। घुमा लिया तो गलती कर दी के इसने? बोलती कोनी तू? बोलती कोनी, बोलती कोनी। खड़ी है वहां, तू की ढाल है, समझा कोनी सकती इसने? मन्ने तो समझा ली थी। मन्ने ना समझ जब न्यू कही मेरे बालक किसे सैं कोनी, कई बार आंख्यां देखे भी कोनी होवे सही। तो इसने कोनी दिखे के? भाभी ने कितने साल हो गए ब्याह, 2 साल हो गए। तेरे बालक दूध में धुपेड़े हैं, बस मैं कोनी कहंदी इनने किमे भी। बाबू, चाल घर ने। चल बेटा, अपना बैग लिया, चल। इसने अपनी भाण पे भरोसा कोनी, बहू के करण लाग रही है तू? माँ, हैं? भाण तो छोड़, जिसने अपना आदमी भरोसा कोनी, के करेगी वा आगे जाके? सात फेरे लिए भाई के गैल। एक बार कम तै कम आदमी मुंह तै बैठ के पूछे तो कि या बात सै, गलत सै, सही सै ना। के बूझूं, जद किसे बात का ना बेरा हो ना, तो बूझूं। सब किमे आंख्यां देख राख्या है मन्ने। अरे इसी के बिजली पड़ गई? या छात पे क्यूकर गैल चिपट रही थी थारे? के मतलब इसका? मन्ने कही थी, आगे आ जा, मेरे चिपट जा? रहण दो। मन्ने कही थी के? ए बेटा, सारा तो मैं माफी मांगू हूँ, मन्ने माफ कर दे बेटा। बाबू। ना, गलती मेरी है सारी। जाना है ना, तो जा, जा। तू भी छोरा। बेटा, ले जा, किसी बात करो हो, बेटी जो है ना, या तो अड़े रह लेगी, मैं चालूंगी, चाल तू मन्ने ले चाल। हाथ जोड़ूं बेटा, मेरी बेटी की कोई गलती कोनी, सारी गलती मेरी है। ना मैं दारू पीवे और ना इनकी माँ छोड़ के जाए। बेटा, मैं पहले दारू छोड़ देंदा ना, तो तानिया क्यां ना आवे आड़े। अरे मन्ने कई दिन हो लिए, तानिया आया पाछे मन्ने बिल्कुल छोड़ राखी है। बेबे, तू रह। जीजा, मैं आपके आगे ना हाथ जोड़ूं, मेरी बेबे ने आड़े राख लो और घर ते मत काढो। बेबे, तू आड़े खुश रह, मैं आज पाछे ना तेरे घर में कदम नहीं रखूंगी। तानिया, गलती होगी मेरे पे, मन्ने माफ कर दे। कोई ना बेबे, तू आड़े खुश रह। चल बाबू। आ जा बेटा। तानिया, मेरे गलतफहमी हो गई थी, मैं नू भूल गई थी कि जीजा साली का रिश्ता हंसी मजाक का भी होया करे। जो छोटी मोटी हंसी मजाक कर ले तो इसका मतलब वह गलत कोनी हो। मन्ने माफ कर दिए बेबे। कोई ना बेबे, तू अपने परिवार में आड़े खुश रह। चल बाबू। ठीक सै चौधरी साहब। किमे रोटी राटी तो बनवा दो, नु एक। हाँ, बनावा। ना बेटा, रोटी कोनी खावां, खा के आया था मैं रोटी। तो जी, वो डाइनिंग गेट थी। चाह भी कोनी पी, नू किस तरह? लाया बाबू को करा ली कि ना? समझ गई होगी इब तो। माँ, मेरे पे गलती होगी, कह तो रही, और गलतफहमी तो किसे के भी हो जा। किसे के भी हो जा। उजड़ गया था घर। रखना है तेरे, माफ कर दो ना। सारा घर सिर पर ठा रखा है। एक बात बताओ, जै नू हंसी मजाक करता आप देखो तो विक्की ने मेरी गैल, तो आपका ना हो जाएगी कोई गलतफहमी? के हंसी मजाक कर लिया मनीषा? तो के बात होगी, कोई भी बात हो, एक दूसरे से पूछ के चाल्या करो, थम पूछ लिया करो भी, या बात नू थी के, किमे बिगड़ जाएगा थारा? कोनी किमे, सीधे डिसीजन ले है, बैग ठा के न खड़ी होगी, जण बाजार में जाना है। आप घुमाण ले गए तो पूछ के ले गए थे? पूछ के ले जाओ तो क्यों लड़ाई हो माँ? ए, तो जब आपां थे कोनी घर में। थे कोनी, फिर घेर में बसण जा रहे थे, जरूरी था घूमना? 1-1.5 घंटे और बाट देख ले रे। देख ले, भी वही बात समझ की। मतलब, मैं सिर्फ बता रही हूँ कि गलती सबकी थी, मेरी एकली की ना थी। तो ये बताओ ना, आगे तो ध्यान राखिए। ठीक सै माँ। हाँ।